करने जा रहा हूँ। देखो, सेवा कई तरह री वे, सेवा भी एक तरह री नहीं वे। तन पवित्र सेवा किए और धन पवित्र ही करि दान, मन पवित्र हरि भजन करे और त्रिविध होत कल्याण। और संसार में उपकारी कतरा लोग है, उपकार भी एक तरह रो नहीं भी है कि भाई तरवर सरवर संत जन चौथा वरसे मेह, अरे परमार्थ रे कारणे चरणों धारी देह। तरवर, तरवर किणने के? तालाब, रूंखड़ा है। और सरोवर यानी तालाब, तालाब कदी खुद पाणी पिए? आपां ने पावे। और रूंखड़ो है जो रूंखड़ो खुद तावड़ा में बळे, आपां ने छियां दे रियो। तीसरा है संत। संत में कई तो सूरमा खावा में अपार बणे, पण लगभग जीव रो कल्याण करने वास्ते संत बणे। आज अण गांव रे मांय किणी अच्छी कथा कीर्तन बताया, तो कई लोगों रे दिमाग में लाग जाए कि महाराज की जगह बात आपां ने राखनी है, नहीं तो अठूं हुणियो न अठूं काढ़ दियो। और संत है में वो बरसात बरे, बरसात कदी देख्यो कि एमएलए साहब रो घर क्यों ने गरीब रो घर क्यों? सब जगह एक समान बरे। एक रेशम रो कीड़ो है नी, रेशम रो। पण कीड़ा ने देखने आज रो इंसान नहीं समझ सके। आज रो इंसान की कर दे, हम ही कोनी जाए। बात करणो वे तो आज रो इंसान ही करो। रेशम रो कीड़ो मरतो मरतो एक धागो छोड़ने जाए, 100 साल तक बनी आपे बड़ो कपड़ो पहरो। एक रेशम रो कीड़ो। तो जब इंसान हो तो वो बढ़िया घणो है नी। इंसान तो पग पग माथे झूठ। शमशान घाट में जाओ, उण टाइम आदमी रो मेरा केड़ो है, ये राम जी खोटी की। और पाछो हनोन करने पीस गाँव घरे वळे हवारे उन्हें उठ काटनो है। अब आदमी तो वो रहे, वैराग वो कटी गयो, वो शमशान वैराग है। आ डोंगरी रात अबे क्यों मनावां राजा, सगळी टेम निकली हुई है। घणी जगह मैं मारा खुद माथे इस कहूँ, दूजो ने नहीं कहूँ कि आपे आ डोंगरी रात मनावां, अपणे हिंदू संस्कृति रे मां, सनातन धर्म रे मां 36 कौम मनावां। राजा सागर रे लड़का हता 60,000, सहस्त्र। ये अतरा अनीति में था कि नतरा नवा कुआ खोद ने माँ बाप ने दातण करावता। तो एक समय एड़ो आयो कि धरती पूरी भेळी वेगी, कोई एक आधो कटी गोंतरे गयो जो बेटो लार गयो, बाकी हैंग पापो कर। राजा सागर रे लड़को जन्मे अंशुमान, वो जाय ने गुरु महाराज ने कियो, गुरु महाराज मारे पितरों रो मोक्ष कीकर वे? कि भाई तपस्या करनी पड़ी, महादेव जी ने राजी करना पड़ी, गंगा ने राजी करनी पड़ी, धरती माथे लावणी पड़ी। गंगा पहला विष्णु लोक में थी। तो अंशुमान वो कोशिश करी, लेकिन वो पूरो सफल नहीं हुयो। अंशुमान रो लड़को जन्मियो राजा असमंजस। असमंजस ही वो घणी कोशिश करी, लेकिन वणो कार्य नहीं लागी। और असमंजस रो जन्मियो दिलीप, वो भी नहीं कर सको। अब दिलीप रो वियो भागीरथ। भागीरथ कठोर तपस्या करी शंकर भगवान गंगा माता री। तने गंगा प्रसन्न की, बोल भागीरथ क्या चाहिए तेरे को? बोली बापजी मारे पितरों रो उद्धार करनो है। कटे? कि कपिल मुनि रे आश्रम रे मारे। कि बेटा मैं आवण वास्ते तो तैयार हूँ, लेकिन मारो वेग सहन नहीं कर सके। तो जने उस वेग सहन कौन करी? कि शंकर भगवान ने जाय ने कहे कि जटा फैलावे, तो शंकर भगवान ही धरती माथे मारो वेग सहन कर सके, बाकी हर एक नहीं। जब शंकर भगवान री तपस्या करी, शंकर भगवान राजी गया, बोल, हे बापजी, गंगा पृथ्वीलोक माथे आवा ने तैयार है, वेग सहन कौन करे? अना वास्ते आपरी तपस्या करी। शंकर भगवान कियो के थारो गंगा रो वेग मैं सहन करनो, कह दीजे के कदी आवे। गंगा माता जण रो कियो उन्होंने शंकर भगवान वा जटा खोल दी और गंगा आय परी ने सीधी शंकर भगवान ने जटा रे माय प्रवेश कर दियो। अब शंकर भगवान ने सूक्ष्म रूप, एक छोटो रूप बणायो परो और धरती रे माथे छोड़ी। धरती माथे छोड़ी, उण टेम रा राजा भागीरथ ने कियो कि भाई भागीरथ, जण जगह थारा पूर्वज जिण जगह मरियोड़ा है, वा जगह मने बताय दे। अब कपिल मुनि रा आश्रम में पाताल लोक में लेने जाणो। तने कियो, यूं कर, तू धके धके एक लींगटी काढ़। देखो, ध्यान हूं हुणजो, आ बात थारा आगे भी कठी काम आवे। आगे आगे लींगटी काढ़ तू, जणे मैं लाला रस्तो बणाय ले जाऊं। जणे भागीरथ कांई करियो, एक वारड़ा री लकड़ी लीधी, वारड़ा तो बांस, वने तोड़ के खूंटिया जेड़ी छड़ी बणाई परी और वण लकड़ी में लींगटी काढ़ी, जिने आपणे आ छड़ी को आ खूंटियो पड़ी। अब वो लींगटी काढ़तो काढ़तो हालतो गयो, हालतो गयो तो आगे जम्भू ऋषि रो आश्रम आय गयो। और आश्रम केड़ो के नदी री सीध में आय गयो, नदी साइड में भी जाय नी सके। तने गुरु महाराज रा चेला कियो, बाबूजी आश्रम भी कोर देई। जम्भू ऋषि ने ओ ठा कोनी के आगे तो यज्ञ चलतो ने गंगा ठेठ जम्भू ऋषि रे आश्रम में आयगी। तो आधा आश्रम रो विनाश कर दियो। तो जम्भू ऋषि ने री आई जो पूरी गंगा ने पी गया कि मारो मारो बात करे तू। जणे देवता ने भागीरथ ने शंकर भगवान खुद कियो रे बापजी, वो भागीरथ कतरी कठोर तपस्या करी, पाछी छोड़ दो ने। पाछी छोड़ी, उणने बाद में गंगा रो नाम पड़ियो जाह्नवी। भागीरथी पड़ियो, भागीरथी ना भागीरथी पड़ियो। पहला गंगा ही, पाछे भागीरथी, पाछे भी जाह्नवी। अब ने पितरों ने जण जगह पाताल लोक में था वठे लेने गयो, तो अब वा डांगड़ी मुंडे बोली, कुण? वा लकड़ी। वा कियो रे भागीरथ, तू संसार में नाम अमर कर दियो। बोले, कीकर? के लोग कहे के भागीरथ गंगा ने ठेठ स्वर्ग में लेने आयो धरती माथे। संसार में थने तो लोग अमर मान, थारी बात के तो मान ही ला, पण मने कुण पूजी? उण टेम रा भागीरथ कियो इण डांगड़ी ने, कियो मारो गंगा जल तो, गंगा रो गंगा जल तो सुबह वितरण वेला और रात भर थने पूजेला लोग। जदी वा डांगड़ी अपणे हिंदुओं रे जठे कठे भी मरता आत्मा री जो तस्वीर है नी, तस्वीर पाड़े आ डांगड़ी बड़ी बहुत जरूरी है। लेकिन अणा वास्ते आ डांगड़ी रात आपे मनावो। बोलो भक्त और भगवान की।